जय जोहार संगवारी हो, ये हरूँ मैं अउ मोर साथे योगो दीदी। अउ आज हरे फरहार के दिन, अउ आज चलो मिलवाथों आप मन ला मोर घर के तिजहारिन मन से, जेमन सब कोई मस्त रेडी हो गे। तो मिलो मोर घर के तिजहारिन मन से। नहीं, नहीं संगवारी हो, एकर बात नहीं करत हों, ए नो हरे मोर घर के तिजहारी, मोर घर के तिजहारी मन तो आगू में हे, देखो आप मन। तो संगवारी हो, ए हर मोर घर के सब्बो तिजहारी मन ह मस्त उठ के तैयार हो गे। अउ संगवारी हो, आप मन कहू कि खुशबू दीदी कइसे नहीं दिखा। खुशबू दीदी के वीडियो क्लिप मोर पास नहीं रहिस संगवारी हो, काबर कि वो गे रहिस हे मंदिर। अउ शाम के वीडियो शूट करे हों मैं ह, त दीदी मंदिर चल दे रहिस हे, तेकर सेती ओकर वीडियो नहीं ले पाए हवों मैं ह। त आप मन कमेंट मत करना कि खुशबू दीदी नहीं है करके, ठीक है। प्रयाग क्वीन। बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो संगवारी हो, काली तो आप मन देखे तीजा के वीडियो, आज हरे फरहार। तो फरहार के दिन बिहनिया के शुरुआत कुछ ऐसे होथे कि बिहनिया ले दोनों बुआ योगू दीदी मन ह खाना पीना बनाए के तैयारी म लगे हे, अउ हलवा भी भूंजत हे साथ में, काबर कि आज सब्बो तिजहारी मन बासी खाए बर आही ओकरे सेती। अउ ना आज नाश्ता नहीं बनत रहिस हे, सीधा खाना ही बनत रहिस हे। त लइका मन ह अतना देर ले बिना खाए थोड़ी रही जी, त ओकर मन बर एक कोती बनत रहिस हे चीला। त चीला बनत बनत मैं सोचत रहेंव कि चीला अगर सिर्फ लइका मन बर हरे, त मोला खाए बर मिलही कि नहीं, काबर कि मिही सबले पहिली उठ के नहा धो के तैयार हो गे रहेंव संगवारी हो, अउ मोला भी भूख लगत रहिस हे, काली खाए नहीं रहेन तेकर से। फिर मोला देखत देखत चीला घलो मिल गे, संग म पोहा मिल गे। फिर बाद में ना लइका मन करा इडली मंगा के घलो खा लो, त मोर तो पेट हो गे करा फुल। अउ लइका मन ला फुल खुश रखना चाहिए, काबर कि ओमन आपके हर एक काम करथे। तेकर सेती ना दोनों बाबू ला कही के ना मैं इडली मंगा ले अपन बर, अउ हमन मस्त खाएन दोनों कोई, मतलब तीनों कोई इडली। अउ फरहार हरे त सब घर आज चना आलू बनथे, हमरो घर बनत हे आज चना आलू। त एकरा फूफू चना आलू ला काटत हे, अउ हलवा बन के तैयार हो गे हे। अउ दीदी एकरा चना आलू में नमक छिड़कत हे, बिल्कुल वैसे ही जैसे लोगन मन कामे छिड़कथे, आप मन समझ ही गे हो, ठीक है। तो चलो, अउ का का करत सब कोई तेला दिखात हो आप मन ला। अउ आज तो तिजहारी मन के बहुत खास दिन रथे, सब कोई एक दूसर घर बासी खाए बर जाथे, तो बहुत मजा आथे। अउ एकरा ना दोनों लइका आज सेम सेम कपड़ा पहिने रहिस हे, दोनों कोई जुड़वा दिखत ना, कैसे लगत हे तेला कमेंट करके बताहू मोला। अउ देखो सब कोई, कोई कोई नहाए हे, कोई कोई नहीं नहाए हवे। वैसे तो सभी कोई नहा डरिस हे, एक दू झन बस बचे रहिस हे, काबर कि काम ही इतना ज्यादा रहिस हे संगवारी हो, सुबह ले सब कोई लगे रहिस हे। तो एकरा वंदना दीदी पूड़ी तलत हेबे, अउ योगू दीदी आटा सानत हेबे, अउ दिशा दीदी बेलत हवे। अउ एकरा जो चॉकलेट असन दिखत ना, ये चॉकलेट नोहे संगवारी हो, ये हा सिंघाड़ा के हलवा हरे, बहुत अच्छा लगथे। अउ लेकिन मोला सूजी के ज्यादा अच्छा लगथे। अब ये वाला दृश्य आप मन ला बहुत कम देखे ल मिलही, काबर कि हमन ह लड़ाई होते हुए ज्यादा नजर आथन, प्यार करते हुए कम। त आज साक्षी के ना हाथ में मैं नेल पॉलिश लगात हों, काबर कि मैं बहुत अच्छा हावों तेकर सेती। हाँ, ठीक है, देखता हूँ। ऐसे नहीं लगाथस। ये देखे दे। ये तो ऐसे हाथ ऐसे रख, मोला उल्टा बना, थोड़ा सा ऐसे हो। इसलिए दृश्य कभू कभू देखे संगवारी हो। मौसी, मेरा तू नेल पॉलिश को कर दो, तब लेकिन ओला बहुत जीसी नहीं आथे, ऐसे लगाथस, वैसे लगाथस कहिके लड़त हे, जबकि मोर असन बहिनी ल खोजे म नहीं मिले, दिया धर के ढूंढी ना, तभो नहीं मिले। तो संगवारी हो, इतना ज्यादा वॉइस ओवर कर डले, आप मन ला का ही मजा आही देखे में। तो सब्बो दीदी मन एकरा तैयार होथे, तो चलो सब्बो बहिनी के लुक ला आप मन ला दिखात हों। त फिर हमर घर ना बुआ मन फरहार करे बर अइसे बासी खाए बर, त एकरा सब्बो बुआ मन बैठ के सुख दुख गोठियात रहिस हवे। फिर रानी दीदी आके सबके टप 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 पाँव परिस हवे। अउ अभी ना वर्षा दीदी ह हमन ला पत्तल देवत हे, फिर खाना परोसहू। त संगवारी महूँ परोसे हूँ, लेकिन कोन जनी मोर वीडियो क्लिप कति चल दिस। अइसने होथे मोर सन, जब भी कुछ काम करत रथों, ओकर वीडियो ह गायब हो जाथे, अउ जे दिन काम नहीं कर रहा हूँ, ते दिन वीडियो बन जाथे, मोर समझ में नहीं आए। तो एकरा सब कोई बुआ मन ला खाना पीना दे हन। फिर मैं देखेंव कि बाहर सब्बो बुआ दीदी मन फोटो खिंचाथे, महूँ फोटो खिंचाहूँ कहिके तैयार होए बर चल देंव। त आके देखेंव त सब कोई गायब। देखो ना, एक ठो फोटो में नहीं हूँ। संगवारी हो, सब्बो तिजहारी मन के जाए के बाद अभी मैं तैयार हो चुकी हूँ करा। अउ का बोलथे, मैं तो ज़्यादा तैयार, मतलब मेकअप ही नहीं करे हूँ, कपड़ा बस पहन के तैयार हो गई हूँ। अउ चलो सबको दिखात हूँ, आप मन सबला तो देख डरे हो। ये तो मैं भी आ गया हूँ संगवारी हो। अउ सबको दिखात हूँ आप मन ला, चलो। हे मन सब कोई कट रहे भैया फरार। हाँ। हे रुद्रू। दिन भर ओकर मन के फोटो वोटो खिंचाए के बाद अभी भी शाम हो गए, अभी तक ओकर मन के रील बनाई चलत हे। अउ भोकवा देखत तो दाग छा। अउ मैं जैसे ही कपड़ा पहन के तैयार हूँ, नल खुल गए, पानी भरे बर आ गए। तो मोर एको ठन फोटो शूट नहीं होए। कहाँ? कहाँ? नन्ना। तो, हाँ। संगवारी हो, तो आज तीजा के फरहार वाला दिन है। हमन देखो मस्त दोनों बहन मस्त मस्त मैचिंग मैचिंग, गुलाबी गुलाबी। अरे। तो अभी शाम के बेरा हो गया, हमन रील बनाथे। अउ संगवारी हो, अभी बाकी मन ह मंदिर गए हे, मंदिर एक ठन रील बने अभी तक से मोर। मोर तो एको ठन नहीं बने। बेंदरा, बेंदरा दिखा दे, बेंदरा, बेंदरा, बेंदरा। अरे, अब दी मत जा, जा भाई, मत जा। तो संगवारी हो, मन ला भी देखी सुबह राखी के ममा घर के एक झन भैया, काकी, तोर ममा घर डहर के पड़ोसी वाला भैया हरे। देवा, वो सब बना रही थी, मैं बनाबो। दौड़ो मत, दौड़ो मत, दौड़ो मत। इधर आ, इधर आ। दे रे, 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 ए टुरी। संगवारी हो, बेंदरा बस आई, अभी बाज गए। रुक ना, एक ना, हमारा पहली। तो शाम के बेरा म वीडियो बनाए के शुरुआत करेन, अउ अंजोर से अंधियार होवत ले, वीडियो के मेमोरी भरत ले, मन भर सोसन भरत ले ना, हमन ह वीडियो बनाए हन, रील बनाए हन, मतलब मैं नहीं बनाए हूँ दादा, एकर मन के मैं बनाए हूँ। तहन जैसे एकर मन के रील बनाई कंप्लीट होइस हे, हमन आगेन एकर सहेली के घर फरहार करे बर, अउ एकर मन बैठ के चकर चकर गोठियात हवे, रानू दीदी घर आए हन। संगवारी हो, मोहल्ला में गन्नू जी बैठे, गन्नू जी स्थापना होता है। देखो, आरती ला है। देख। तो गणेश जी आए हमर मोहल्ला में, तेमन आरती लेके आए हे, प्रसाद लेके, अउ मोर बांटा के प्रसाद ला साक्षी मांगत त दे हूँ, काबर कि मैं अपन हिस्सा के दान वान कर देथूँ, दान धर्म करना चाहिए गरीब मन ला। त संगवारी हो, हमन भी इसने छोटे रहन ना, त गणेश जी बैठावन ना, तो सब कोई ला आरती ले जाके देवन। अउ एकर मन के रील बनाई अभी तक खत्म नहीं होए संगवारी हो, शाम के 7 बज चुके हेबे। अब मोला गोपी बहुत देर के कहत रहिसे कि चल ना मौसी चाइनीज पकौड़ा खाए जाबो, बहुत दिन हो गया से, मतलब रोज बोलत रहिसे। त अभी मैं ओला लेके आए हवों खिलाए बर। अउ एकरा आगे हमर, अउ ये मोर दोस्त के दुकान है संगवारी, जो गोठियात ना मोर दोस्त है। त हमन एकरे, त हमर गरम गरम चाइनीज पकौड़ा आगे, जेला खा के हमन घर गे हन। अउ आप मन ला त हमर मोहल्ला के गणेश जी के दर्शन ही करा है, देखो दर्शन कर लो आप मन भी। अउ रात कन संगवारी सब कोई खाना पीना खा के बैठ के सब कोई बात करत रहे, मस्ती करत रहे। रात के पूरा 2-2:30 बजे तक मस्ती करेन। अउ हर साल इसने मस्ती करथन जब भी बुआ मन आथे त। अउ काली तो बुआ मन घर चल दिही, तेकर सेती ना हमन ह ओकर मन साथ बैठ के बातचीत करत रहे हावन। बहुत मजा आइस हवे हमन ला। अउ कोन कोन आप मन घर ऐसे बुआ फूफू मन आ रथे त बहुत मस्ती करथो, तिजहारी मन सकलाथे त, मोला कमेंट करके बताहू। त आज के वीडियो ला बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद। टाटा।